बोल भाई गुड़ा दवाई बोरे सारा लइका कपार में जो तो खून निकल गाड़ियों में से गाली को लेवे के बोल कपार में से खून निकाल चाहे गाड़ी में से ना बताई तो ना बताई ओ ना बताई बे ना चल चल पता ना भगवान कौन कलम से हमार किस्मत लिखल है बड़न हेकरा तो सुनइबे ना करलाई आ हेकरा तो लोकबे ना करलाई सुनत रे लुलुआ का कहता ई मौगे का बड़े रे कौना के मौगा कहत रे साला तोरा कौन है रे साला कतना जोर से मरलक रे साला अरे चुनुआ हमारा काहे मरलो रे कपार पे तोरा के कहाँ मरनी हो देख साला बाप के गाड़ी मत देना तो गाड़ मार दे बम। अच्छा देख साला ई का सुनत हो एकर बाप हम कब करी नहीं हो छोड़ लुलू छोड़ अन्हारा के छोड़ अपने आई चल अरे साला तू कोना का नारा कहलस हम आनर हई लेकिन अब सब देखिले रे साला हम काची ना देखिला अच्छा खाली हम ना बोलिला उ अलग के बात बा साला आनरा कहत रह कहला तार गाने मार दे बाप रे बाप ये हमारा मेहरानू के करी लोग कह के काट के रख दे ना रे लुलू ना अरे पागल का बाड़े तोरा थोड़ी गरी आवत हौ तोरे मेहरानू खराब हो। अरे साला हमारा कौन मरलक रे देख साला फेन मेहरानू के गरिया होता समझा दे ना तो खून कर देबे कौन साला मरलक रे बाप रे बाप ठीक कइला हस लुलू अन्हारा के मरला हस त आधार कार्ड बन जबौ एगो फोटो लगबौ। अच्छा चल साला चल जैसे सब लोग के ला चल जा साले लोग हमारा कोनो दिक्कत नहीं खे दूगो गौर भगवान जी दिले बाड़न वही से चल के आ जाए हम चल गइला जा साले लोग हम गिर गई नहीं कोई बात ना चाची बैठे रे साला अरे किशन किशन हाँ अरे पैड़ा मरल बा जल्दी आओ अच्छा देख किशन अभी भी आना रहा हमार मेहरानू के गरियावत हो समझा दे ना तो खून कर देबे। अच्छा भाग साला उ तोर मेहरानू के थोड़ी गरियावत हौ अन्हारा के कुछ भइल है चल बोलावता देख एगो सिंह है के ई का पकड़ले बाड़े रे अरे ई तो एगो आदमी मरल है रे अरे एकरा के चुलुए का मरलई ख अरे साला मुंह बंद कर मार साला मार मार के कर गाड़ फाड़ दे छोड़ ई सब जो अन्हरा पानी लेके आओ का गाड़ा है बा लागो तक कि पानी मिल गई अरे साला कहाँ फेंके करे कहाँ फेंक देले कहाँ फेंक देनी रे रुका सन के हम पानी लेके आवत नहीं अरे अनारा लागत कि सांस चलत है हमारा पास टाइम बहुत कम बा तो होने जाने के वो राज के बात बताओ तनी भलुनी के मिडिल स्कूल में हमारी पूरा जिंदगी भर के कमाई बा तो भैया मर गला ई का भलनी के स्कूल में कह के मर गई
अरे कहाँ कुछ बतलाऊ ह असही मुंह चला के मर गई। बहिर आदमी के कहाँ से सुनाई दी? अरे भाग साला नारा तोरे बाप होतौ। चुप साला, चल तोरा का मुंह आई नहीं ना। ये है ना, आओ ना। हमारा लागत तो सच बोलत रहे। पागल का बड़े रे साला, बोलनी को स्कूल में कौन खजाना रखत है? ना रे, मरते समय आदमी सच बोलल है। चल ना एक बार देख लिया जाए, चल। अरे अनारा इन्हें कहाँ रे, चल हेन में रोड बा। इहे तो ह भलुनी के स्कूल। कहाँ बारे खजाना रे? अरे अनहार अलग है, लाइन का कटल है रे। अच्छा। अरे अनहरा देख, एगो होदे लड़का हई। बड़ा अनहार अलग है के। अरे साला, रुक बोलाव तनी। ए बाबू है ना ना। ए बबुआ, एगो आदमी मर रहे, कहत रहे भलनी स्कूल में हमार जिंदगी भर के कमाई बा। उ कहाँ बा? हमारे नाम होता जिंदगी भर कमाई क्या बोल। उ तो मर गई। देख ले ये तो हौ खजाना। अरे एक चलते भई नहीं जा, हाथ ना परेशान। मारी जाए करा के, मार मार मार।